त अभी बिहनिया हो गए हे अउ चाय पानी हमन पी लिए हन। अउ अब जाबो फेर बरी बनाए ला, दार बच गए हे बहुत सारा। त एखर, ये पूरा दार हे, त एखर अदौरी बरी बनाबो अउ बाकी दाल के बनही बड़ा। त कल तो बनिस हे बरी, भेंटा बरी, त मैं बनाए नहीं पाए, चिंटू बहुत परेशान करे लगिस हे, त ओला मैं सोवाए चल दिए हूँ, त अम्मा ह बनाइस हे अकेला। अकेला नहीं, जीतू संग मिल के सो सो के बनात रहिस हे जीतू। मैं निकले हूँ तो देख के हंसी आ गिस मोला। त कोशिश करहूँ वीडियो ला छोटे डाले के, काबर के बहुत ज़्यादा लंबा हो जाही, अउ बहुत ज़्यादा लंबा हो जाही त ओला दू पार्ट करके भेजहूँ मैं ह। त अभी जाबो हमन बनाए बर बरी, त ओकर पहिली मैं कमेंट के बात कर लेथंव। त इतका बढ़िया बढ़िया कमेंट देख के मैं थोड़ा से भावुक हो गे हंव। रात के देखे एक ठो कमेंट, त मैं सोचत हंव दू तीन ठो कमेंट ऐसे हे, जेन मोला बहुत बढ़िया लगिस हे, त मैं सोचत हंव स्क्रीन म लगा दूँ। त ए जगह म भी इतका रिस्पेक्ट मिलही, इज्जत मिलही, त पता नहीं रहिस हे मोला यूट्यूब के बारे म ज़्यादा, फिर भी मैं आ गे हंव यूट्यूब म। काबर के ओ समय मैं ह थोड़ा से, मैं जैसे कि पिछला वीडियो म बताए रहे हंव कि मैं कोई दोस्त नहीं बनाए हंव कहिके, त थोड़ा से अकेलापन महसूस होए लगिस हे, काबर के चिंटू ओ समय छोटे रहिस हे, ओकर इतना तबीयत खराब होए ना कि मोर मन म एक ठो डर टाइप के बैठ गे रहिस हे, त मोला सहारा टाइप के जरूरत महसूस होइस, त मैं सोचेंव कि मैं यूट्यूब म आ जाथंव कहिके, त आ गे हंव मैं ह। अब जात हंव, धूप निकलत हे बढ़िया, त अभी असन बना देबो बरी ला, त जल्दी सुखाही। चला चली। त मोर पूरा परिवार तो मोर साथेच म हे, अउ मोर हर सुख दुख म ओमन मोर साथ देथे। त मैं सोचे हंव दोस्त आप मन ला बना लेथंव, काबर के हर रिश्ता के अपन अलग-अलग महत्व होथे। त कमेंट म मोला एक चीज अच्छा लगिस हे कि आप मन मोर सादगी से मोला जाने हव, पहिचाने हव अउ मोर साथ देवत हव। त आज उरिद दार ले हमन बनात हन अदौरी बरी। ए पूरा उरिद दार के ही बनथे। त एला हमन पीसे के बाद एला पीठी घलक कहिथन। त बस एमा कुछ चीज नहीं मिलाना हे, बस एहा दारे दार के बनही, उरिद दार के। त एला बस ए छोटे-छोटे अइसने बना लेना हे, अउ बने के बाद एहा बहुत बढ़िया लगथे। त अइसने बस एला छोटे-छोटे बना लेबो। अम्मा ह बरी बनाथे, अउ मोला भिड़ा दिए हे बड़ा बनाए बर। त मैं जात हंव बड़ा बनाए ला। एला पहिली बिना मिर्चा वाले निकाल देथंव चिंटू बर, ओकर बाद फिर मिर्चा डाल के हमर बर बनाबो। त बड़ा बनाए के बाद आप मन तीर मिलहूँ। चिंटू बर बन गे बड़ा, अउ बिना मिर्ची वाला। अब हमन मिर्चा डाल के अपन बर बनाबो। त अब एमा मैं ह मिर्चा डाल दूहूँ। चिंटू ह खाही त ओला मिर्ची वाला नहीं खवाऊँ कहिके ओखर बर बिना मिर्चा वाला पहिली ले निकाल लिए हंव मैं ह। अउ बस अब हमर खाए बर बना लेथंव मिर्चा डाल के। मोर हाथ ह ना छोटे हे, त छोटे-छोटे बड़ा बनत हे। बड़का, इससे बड़का रहतिस ना हाथ ह, त बड़े-बड़े बनाते। ये दे, बस इतके बड़े-बड़े बनत हे मोर हाथ म। त अब एती बर मैं बनात हंव बरा। त ओ दू ठो रेसिपी हो गे, अउ एह तीसरइया रेसिपी ए, एखर बनाबो हमन डुबकी के साग खट्टा म। त ए पीठी ला हमन थोड़ा से ले लिए हन साग रांधे बर, उरिद दार ए ह। त ओकर बर हमन प्याज, मिर्चा, टमाटर, धनिया सबला पहिली शुरू काट काट के रख लेबो। अउ पीठी म हमन मिलाए रहेन प्याज। त अब करहइया ल गरम कर लियेन, ओमा डाल दियेन हमन तेल, अउ दे दियेन मेथी के फोरन। अउ खट्टा साग म मेथी के फोरन हमन ला बहुत बढ़िया लगथे, त हमन हर खट्टा सब्जी म मेथी के फोरन डालथन। अउ ओमा डाल देबो मीठा नीम। अउ मीठा नीम वैसे हर सब्जी म हमन नइ खान, ओतेक अच्छा नइ लगय, कभी-कभी डालथन। अउ अब ओमा डाल दिए हन प्याज। अब बस ओला मस्त कलर के बदलत ले ओला भूंज लेना हे, अउ ओमा थोड़ा से कच्चा मिर्ची डाल देना हे। त फिर बस फोरन ललिया जही, ओखर बाद फिर ओमा डाल देबो हमन ह टमाटर ला। तब टमाटर ला डाल दिए हन, अउ बस अच्छा से भूंजत जाना हे। हर सब्जी म टमाटर ला अच्छा से भूंजना जरूरी रहिथे, तभे अच्छा लगथे। त एती बर सिलौटी म हमन पीस लिए हन लहसुन। लहसुन डारबे त साग ह अउ बढ़िया मिठाथे। त अब पीस के ओमा डाल देथन लहसुन ला, अउ फेर अच्छा से मिला लेबो। बस भूंजते जाना हे मसाला मन ला। त अब ओमा डाल देथन नमक। नमक डालबो त जल्दी पिघलही साग ह। त अउ डाल देन हरदी अउ थोड़ा से मिर्चा, काबर के हरियर मिर्चा अउ डाल डरे हन ओमा। त अब पीसी धनिया घलोक डार देन, अउ बस ओला अच्छा से भूंजत जाना हे। अउ चिपकही त थोड़ थोड़ पानी डार लेबो, अउ बस भूंजते जाबो ओला। त भुंजात हे एती बर साग ह, अउ एती बर दूसरा सब्जी चढ़े हे, अउ ओ बोहार भाजी, हाँ, बोहार भाजी साइड म बनत हे। त एमा डाल देथन हमन अमली के खट्टा। अउ बोहार भाजी ला हमन अमलियेच के खट्टा म बनाथन, अउ दूसर खट्टा म ओहा अच्छा लगय भी नहीं, जेतका अच्छा ओहा अमली के खट्टा म लगथे। त बस अब डुबकी साग म डाल देथन हमन दही, ओला थोड़ा से मिक्सी म पीस लिए हन, बहुत ज़्यादा गाढ़ा रहिस हे त। त गाढ़ा रहिथे त ढिंढा ढिंढा रहिथे, त खोए म ओहा अच्छा से फूटय नहीं, त ओला मिक्सी म पीस लिए रहे हन, बहुत ज़्यादा गाढ़ा रहिस त। अब बस पानी डाल दिए हन, जेतका कन हमन ला रसा चाहिए ओतका कन, अउ पानी डाल के ओला तोप के रख दिए रहे हन। अब ओमा उबाल आ गे हे, त अब ए पीठी म हमन नमक, मिर्चा अउ प्याज मिला दिए रहेन। त बस अब कुछ नहीं करना हे, जैसे बड़ा बनाथन तैसने हे, छोटे-छोटे लेके ओ रसा जेन डबकत हे तेन म भजिया जैसे डुबकी ला डुबोत जाना हे, बस डुबोत जाना हे। अउ अइसने हे डुबोबे तभे एखर नाम डुबकी हे। डूब जथे त एला डुबकी कहिथे, है ना? त बस अब एदे बन गे, एकदम आसान हे बनाना, अउ बहुत बढ़िया लगथे। अउ एही म डाल देथन हमन मसूर, अउ इड़हर से भी ज़्यादा आसान हे एहा बनाना, अउ स्वाद तो एके रही, बस इड़हर म थोड़ा से अच्छा दिखाए बर ओला पत्ता म लपेट दे रहिथन, बस ओतके फरक हे। अउ अब एमा डाल देथन धनिया, अउ अब हमर डुबकी साग बन के होगे तैयार। त बस बन के एकदम होगे तैयार, अउ एकदम मस्त लगथे एहा। त आवा खा लेवा संगवारी हो, निकल गे हे भात साग। त अम्मा मन एते बनातेच हे बरी ला, अउ अब चला खा लेथन बरा। तब मैं बड़ा बना लिए हंव, अब चला खा लेथन। दे अम्मा। ए दे एक झन कंस आऊ भाई, ए दे, ए दे एक झन कंस। ए वो हंसात रहिस हे ओ दिना। त अब खा लेथन बड़ा, अउ इमन सब झन खा डरे हे चटनी के संग म, मैं चटनी के संग म नहीं खांव। अउ बच गे हे, तेकर बच गे, मतलब बहुत ज्यादा हो गे रहिस हे, खाए नहीं सके हन ओतका ला, त बाकी के सब्जी बना लेबो। तब मैं खा लिए हंव, त अब यही मेर देवा अब मोला विदा। आप मन से फिर मुलाकात होही दूसरा अच्छा से वीडियो के साथ मा। अउ वीडियो पसंद आइस होही त लाइक कर देहा, अउ जेन सब्सक्राइब नहीं करे हा तेन सब्सक्राइब कर लेहा, अउ घंटी ला दबाए ला बिल्कुल झन भुलाहा, ताकि मोर नवा नवा वीडियो आप मन तक सबले पहिली पहुंच सके। त अइसने सपोर्ट करहा, ताकि मैं अपन पहचान बना सकंव, आगे बढ़ सकंव। त जय जोहार, जय छत्तीसगढ़।